महाराज छ जो के निकळो कोनी। हा, हा। हा? हा। बाई मनक्या देख तू। हा। बाई मनक्या अब एक एवढी मच्छी गंधा। हा, हा। कुंवार छोरा जर नाकी। हाव, हाव। तरी ऊ शेवट वा रे वा। कुंवारच रेगी। हा, कुंवारी। हाव का नी? हाव। वायाळ कोनी रियू। हा। मच्छी गंधा छोरा जर नाकी तरी कुंवार रेगी। हाव, हाव, एवढी। एवढी कुलती। वा, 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 कुंवार छोरा जणी। वन कम से कम 2 मिनिट काई 3 मिनिट आय कोनी ओ महाराजेर नाम। हा, हा, दुर्वास मुनी। दुर्वास मुनी। हा। ए वेंडो। हा। ओ कुलती तो, कुलती भोज राजार छोरी कोनी, सुरसेन राजार छोरी हूँ। हाव, हाव। पण कुलती भोज राजा वाजवा हेतो। हा, हा। भीख मांगन ला मेलो तो छोरीन। और मित्र रनी हो। पण छोरी गुणवान र। हा, हा। कोई आव जेन आओ बापू, बेसो बापू, खाओ बापू, पियो बापू, कहू। हा, हा। पण दुर्वास मुनी वरो भविष्य दिटो। एक दाड आयो पामणो। एक दाड पामणो आयो। अन पंचांग काढन दिटो। पंचांगन काढन दिटो तो ये छोरी नसीबे माई मक लागो। पांडु राजा। पांडु राजा आवाळो छ। वा, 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 वा। अन ओन अस घटना घडेवाळ जको मालम र। हाव, हाव। केन वो पाच मंत्र देगो। हाव। पण छोरी ताणी गंगार कोसान जाव। हा, हाव। कपडा धोयन जाव, पाणी भरेन जाव। हाव। अन तू भी वडा, तार बोडी वडा, तार सासू वडा केरो। हा, हा। हा? हाव। देख तो ही। वा रे वा। केताणी कच। हा। छोरी एक दाड पाण्या भरेन जारी। हा, हा। ओन कच। हा। ए पाण्या भरेन गिरी रे बाबा, गिरी रे बाबा। अरे वा। ए हे रोया बोयो बाई। आए ना तोरा आयो जरा रे। ला ले ला। ए पाण्या भरेन गिरी रे बाबा, गिरी गोरी बाबा। ए हे गोया बाबा। ए ना ले ला आयो जरा रे। ला ले ला। ए हाते माई घडिया झाले ना। वा, वा। ए चली धारी नदी रे किनारा, अरे नदी किनारा उठी रे भाऊ। गिरी गोरी बाबा। अरे जोडी वा। ए बाबा। ए गा बेटा आयो जरा रे। ला रे ला। हो। ए भिया। हा। पछ पाच मंत्र दे मेलो तो दुर्वास मुनी। हाव, हाव। जना ई छोरी कुलती नानकी छ र। वा। हा वो छोरी अनुभव छेनी। हा, हा। ई काई देगोस के लागो। वा रे बाबा, बाबा। नदीरे कोसा जाताणी हुबरगी, पाणी भरेन कपडा धोयेन जाव। हा, हा। जाताणी हुबरगी। हाव। आज आपण बी देखो परभाती दाडो निकळ्या तो सूर्यादेवे नमस्कार कराचा। वा रे वा। कोई आंघोळी स्नान करले तो धोकाचा याडियो। हाव, हाव। कुलती छोरी जकोण। हा। वत जाताणी जको हनो नमस्कार किदी। वा। नमस्कार करते साथी सूर्यादेवरो पहिलो मंत्र हेतो। हा, हा, प्रगट वेगो। प्रगट हेगो सूर्यादेव। हाव। ओर कच भिया सूर्या मंत्र, अश्विनी मंत्र, इंद्र मंत्र, यम मंत्र। वा रे वा, वायु मंत्र। अन वायु मंत्र, ये मंत्र रहो। हाव, हाव। पहिलाच मंत्र, हनु हात जोडा सूर्यादेवे नमस्कार किदी जकोण सूर्यादेव प्रगट हेगो। हा, हा। आणि सूर्यादेव प्रगट हेगो, पण वो छोरीन मालम छे की ई कुण आय जको। हा, हा। नादान छोरी र, बारकीस र, काई कळेनी ओन। हा। पण वो काई की, ए छोरी मन का बलाई के लागो? वा रे वा। छोरी खरो छ जको के दिनी, बापू, म तोन बलाई कोनी। हा। तो येर पेटेम काळो घाल लिदो काळ्या। हा, हा। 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 आन ओर पेटे माई सूर्यादेव काळो घालले ताणी उपरेती किरण छोडो। वा। ओरो तेज छोडताणीन। वा रे वा, वा, वा। वो छोरी जो गर्भ हेगो। वा। जेन ओर चालू कच एन केरी छु म। हा। भजन सांभळ भजन। हा, हा। आगज के मेले तांडे माई खेते वास्या न रेणो। तांडेम नाश्या। तांडेम नाश्या न रेणो। हा, हा, वा। नाश्याती तांडो बिगड जाच न खेत जको सारी वास्याती खराब हे जाच। हा। ओन कच। हा। खेत हाळा वेगो रे वासियाती। अरे तांडो बिगड रे वासियाती। अरे तांडो बिगड रे वासियाती। ए खेत हाळा वेगो रे वासियाती। कच। हा। ए भिया। हो। खेत हाळ हेगो रे वास्याती, सारी तांडो बिगड़गो ए नास्याती। वा, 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 वा। बिगड़ाना कोनी कुवार छोरी। हा, हा, वा। सूर्या देवेन केरी छू म, येन कोनी। हा, येन कसेन मरेन की। हा। ये लगाड़े ऊपर पर चढ़तो चढ़ जाए। हा। जरा वो छोरी कुवार। हा, हा। काई करू? हा। हा? हा। केतानी ओन कच। हा। खेत हाळ वेगो रे वासी होती। ए कुंती वेती तो नानकी सी छोरी। ए नदी रे किनारे तो पाणी आन जारी। ए लाज कोनी छुटी ओन नदी होती। सारी तांडो हाळ वेगो रे नासी होती। हो। जना। हा। छोरी गर्भवती हेगी। वा रे वा। येन काई करू कलागो। हा। केतानी वो गर्भेन काढन। वा, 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 वा। पाणी माई एरा दिनी। हा, वा, हा, वा। हा? हा। पाणी माई एरा दिनी। वा रे वा। हान वो छोरी। हा। नीरे। हा। आजी कुवारे कुवार रेगी। वा, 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 वा। नरेंद्र महाराज। हा, खरं। सांभळ एवढी आनी। हा। वत कशेन जामेलोसी। सारी रात सांभळो। वोते ती रात उचा करू। हा व। हा। सांभळे दाजो दे बकळ दाड़े मोको मळोच। हा। का रिपीट अजी भजन लेलदी कतो। हा। ए मूर्ति दोबारा मळस को मळेनी को घरदाड़े बलाच। हा, वात। तेरी खायस कोनी मारनो। आतच रे जावनी। हा, आतच रे जा माचा। चार पाच कुठं करतो? हा। जना ओन बाई कुलती काई केरी देख। हा। एर को तो पाच मंत्र हेते। हा, हा, हा। वर सांभळ बा। हा। पाच मंत्र र वरकन। हा। पाच माटी र। हा। पाच मंत्र, पाच माटी र। हा। तरी ऊ एक मंत्र यूज करना किती एक छोरा जन्मेली ती। वा रे वा। पण तोन कळो कोनी काई। हा, हा। येन काई मालम? ने मुल्ला। येन काई मालम बरं? तोन कळो कोनी। हा, हा। तोन कळणू कोनी। हा, नी बाप। हा, कळणू। एक छोरा जणी जणाई बाई मनक्या। हा। पाच माटीर मंत्र लाईलुई बाई मनक्या, वोन कुकर लेणुई। हा नी। जना वोन काई केरीच? हा। तारी मारी वेनी बराबरी राय, छोरा जणताणी हेती कुवारी। ए तारी मारी राछेनी बराबरी राय, छोरा जणताणी हेती कुवारी। नरेंद्र महाराज, हाँ। इसको भारती कहते हैं। वा रे वा। महाराज के दिए। बिजली है, बिजली। हाँ। हाँ। काई केरीच बाई? हाँ। तारी मारी छेनी बराबरी रे, छोरा जणन रेगी कुंवार, अजी कुंवारच छ। हाँ, हाँ। अजी तार सरीको धाटवारो सगाई करे। हाँ। हाँ। तार सरीको धाटवारोच। केताणी कच? हाँ। तारी मारी छेनी रा बराबरी रे। ए तारी मारी रा छेनी बराबरी रे। ए तम ज्ञानी तुम्हारी वाते लाई। ए मारी वाते रे दाता रे माते मा। तारी मारी छेनी बराबरी रे। ए तारी मारी रा छेनी बराबरी रे। येन बाई कच। हा, हा, वा। हा? हा। बस देख नी। मस्का मारते आ रे, मस्का। वा, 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 वा। हा? हा। अंबाजी राठोड नी। ये हमारा अंबाजी। अंबाजी राठोड हमारा। हाँ। मोहन भाई रो स्वर्गवासी वरो मोटो भाई। और मने न तेन देतानी 101 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। हाँ, हाँ। ए भैया। हाँ। बाईन कतराई काई कतू। वा रे वा, ई श्राप खावणोच नी। आणि श्राप खावणो। किंदम ऋषी। यानी एक तांडरी ती जमो कोनी। हाँ। एवढी कुलतीन बी कर लीधो। हा, एवढी माधुरीन बी। आणि एवढी माधुरीन कर लीधो। आणि बिचेर दी तांडरी रो धणी। आणि श्राप खावणो है। आन दी तांडरी करे बाई, माटी उनून भारी आवदा दिमाग। दी तांडरी करली तो म दी तांडरी रो धणी, म दी तांडरी रो धणी। हा, एकी कन कोनी। अन येई हनु हिंडरो। हा। म दी तांडरी रो धणी के केन हिंडरो। अन शिकार। अन एक दाड़ काके बाण घालले ताड़ी शिकार मेंढ करो। हा। पण वो जंगले। हा, किंदम ऋषी। किंदम ऋषी आणि ओर बाई मनक्या दोई जकोण। हरणी हरणारे रूपे। हरणी हरणारे रूपे मा जको संगम हे मेले। वा, वर जान बाण मार दिना। पण येन करणो कोनी अनाड़ीन क। श्राप खावणो। हा, हमार भाईरो ससरो गणेश चव्हाण। वा, वा। ओर संती 51 रुपया। हा। माजी सरपंच सूरज सुंदर सिंग मार भाई, ओर संती 101 रुपया। प्रेम सिंग राठोड, हमार स्वर्गवासी भाईरो ननके भाई, ओर संती 101 रुपया बहुमान। हा। देखनी? हा। पण जातानी जानो, काके माई बाण घालले तानी शिकार में जारो। हा, हा। आन जातानी जको किंदम ऋषी हरणी हरणा दोई रूपे माई संगम हेवेले। हा, वर बाणच मार दिनो। आणि ई जातानी बाण मार दिनो। वा। कोण? वा रे वा। पांडू राजा। हा। एवढे सांभळ रे, घेतला। हा, सांभळो। तू बोल भजन ना हम गप बेसाचा। आणि आप जो वळ, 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 वळ कर देगी। करू करे तो नी। हा? हा, चालेल। बाण मार दिनो जना तो बाई काई श्राप दिनी मालूम छ? आहा। बाई श्राप दिनी। हा। अरे अनाड़ी। हा। हम सती आणि पती छा के लागो। वा रे वा, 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 हमार। हम भले मनक्या रूपेम छे, पण हरणी हरणा रूपेम छा, हम मुद्दम रूप ले मेले छा। हा, हा, वा। आणि जंगले माई हम संभोग करे छा, वत बाण मार दिनो छी, तार दी तांडरी रेता। हा, तू छिपस तो मर जाएगा। नो हात लगाड़ो उंदाड़ मर जाए, इसके श्राप दिनी बाई। वा रे वा। नी रे। हा। પછી माटी छ कच नी। हा नी, वर पेटेर एकादी जणो नी। भ्या। हा। पांडु राजारी रे दी वेती राणी, पांडु राजारी रे दी वेती राणी। पांडु राजारी रे दी वेती राणी, पांडु राजारी रे दी वेती राणी। ए दी वेती राणी ओ एकी कोनी जाणी, दी वेती राणी वेंडो एकी कोनी जाणी। ए दी वेती राणी ओ एकी कोनी जाणी, दी वेती राणी ओ एकी कोनी जाणी। ए एकी कोनी जाणी वरो सुका गोतो पाडी रे, एकी कोनी जाणी वरो सुका गोतो पाडी। एकी कोनी जाणी वरो सुका गोतो पाडी, एकी कोनी जाणी वरो सुका गोतो पाडी। हो, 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 हो। पाणी कसेरो केरे छा? हा, नळेरो। वावडीरो। अवघड वात लागरी। हा, वावडीरो नंदीरो कोनी। हा। बोरिंगेर पाणी, बोरिंगेर। हा, पाईपेर ढकणच बंद वेगो। हा, बोर मारे नी बापू। हा, हा, हा। हा। अब कळी का? अब कळगी काय? काय हातरो रे ताडरो। नी रे। हा। पण दी बाई वो केरी छ। हा, हा। हमाकर काय? का के लागो माटी एकी दाड़ घरे माई नी। हा, बाजू, बाजू। शराब खाले ताणी धाटो धाटो हिंडे लगो, बाई मनक्या बाटी करे वर हातेर बाटी खाई नी। हा, हा। वो घरे माई आई नी। हा। वो घरे माई काई संसारेर वातच करे नी। हा, हा। चालेल। हा? हा। का क तो पॉइंटे पर भजन छ, हम भांडरे कोनी केनी। कसेर भांडेल जाय काय? Point two point भजन छ। हा। काय हो काय तार, काय तू वर काकी। एक दाड़ केलगो मन तमनो हात लगाडो नी के लागो। हा, हा। हा? हा। जना जकोण। हा। ई छेटी छेटी धाचे लगो। वा रे वा वा वा, बाई सोचे लाग। जना बाई वो विचार कीधी, दी तांडरी करमेलोच माटी के लागो। हा, अन हाय। एकी दाड़ घरे बाई I नी। अन हमार हातेर बाटी खाई। हमार हातेर बाटी खाई नी, विचार कीधी। हा। उंदाड़ के। हा। म शराब खामेलो छु के लागो। तमुन छिपोतोच मरू छु के लागो। हा? हा। एर सारू कच? हा। ए भिया। औ। जना कुलती की। हा। ए! ओ। तारकन छे जको ताकत मारकन छ की ऊ। हा। म पहिलाच पाच माटी मंत्र लामेली छु। हवा, हवा। तोती जर भराती हेडू गाडी भर। नी तो म भर। ठाल टायली लेन जो के लागो। हा। कोनी एक लागो तार पगु पडू छे। ए तो मारकन छ की ऊ हिम्मत। हाव, हाव। ए तार पगु पडू छे। हा, वलाद तो वेद के लागो, केरी तो लापण वलाद वेद। केरी कारी लाव। हा, पण पण वलाद हेत के लागो। हा, हा। ए देख। ए देख। दुसरे वलाद हेत, हालो, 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 दुसरे। दुसरी गती बाई नु गती मांगन लेवाळ। हा। हा? हा। लाकना हो जकोण। हा। ए भिया। ओ। वर साऊ कच। हा। पांडुराजा धाटो हिंडरो तो। हा, हा, हा। वोन कच। हा। धाटो धाटो हिंडेची रा चोटा हो, म्हातारे माजणी पासा बेटा। ए धाटो धाटो रा हिंडारो ती चोटा हो। एन पॉइंट कच। हा। वा, वा। एन भजनेर तोड कच न एन उदाहरण कच। हा, हा, वा। बाई केरी दोई वो कुलती माधुरी। हा, हा। धाटो धाटो हिंडेची चोटा। मंत्रेम जणी पाच बेटा। मंत्रेम जणी पाच बेटा। हा, मंत्रेती। पछी कुलती। हा। मंत्रे माई पैदा करना की। हा, हा। धर्मराज। वा रे वा। भीम आणि अर्जुन, तीन छोरान तयार करना की। हा, हा, वा। आणि पछ कुलती माधुरी केलं। हा, हा, बाई। ए बाई। वा रे वा। आपण एके धणीरी दोई बाई छा के लागो। हा, हा, वा। आज मार काई बदनामी ही न तार काई ही। हा। ए बाई बाईन की वावदाच, बाई बाई, बाई मनक्या साथच। हा। खादेनी। हा। जना वोरे कंती मंत्र वो कुलती एन माधुरीन दिनी। हा। वोरे कंज को सादेवानी नकुल दी छोरा जलमे। वा। केदारी कच। वा रे वा। धाटो धाटो वेडो हिंडा चोटा। ए जेठी जेठी रा हिंडारो तो चोटा। ए तारे जीवेन चढाई दे साजा। ए बाई वेल पंचाई तारी लाजा। अरे यत वता हिंडेची चोटा। ए बाई जेठी जेठी हिंडारो ता चोटा। तार घरेरो सजाई रे साज। हा, हा। भरी सभाम बचाई तार लाज। वा रे वा, एक एक, एक एक। नहीं तो येन काई केरे ते मालम छ का? एक एक बेटा वेलाग। दी तांडरी हे, दी तांडरी भी जणे नी केते, वांजवा केरे ते तो, हा, गोड्डा। हा। भात देणी बचाई चु लाज। वा, एक एक छिच्या परे लागन चिटी लकलकन छोडे लाग। लकलकन छोडे लाग, ई काई केरो तो जना? हा, हा, जना केरो तो कतरा मिनार केरो तो। ए भिया। गंधारी। ओडी गांधार देशेर गांधारी। हा, हा। दुष्टाजेर बाई। हा। उभी गर्भवती रे, पण कतरा मिनार? 24 मिनार। 24 मिनारो गर्भ र वोर पेटे माई। वा, वर छिच्या परच पडेन तयार छेनी, काई श्राप छ वन, केर श्राप छ। अब कच नी वो। हा। वो डिलिव्हरी हेनी। हा। वर बेटा आयनी 24 मिनारो पेट लेतानी हिंडरी। आणि एवढी दरवाणी, दरवाणी छिच्या पर वेरेच। दरवाणी रनी ये नानकी दोई, कुलती आणि माधुरी। हा। वो चिटी लकलकन दे लगी बाई। वा, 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 वा। मन तीन छोरा है बाई। हा, हा। मन दी छोरा है। वा, ये चिटी लकन दे लगी वर पेटे बळे लोगो गांधारी रे। वा, वा, महामाती नानकीर, माती नानकीर छिच्या पर लगी। माती नानकी छोरी मारी ये छजेर बाल बच्चा हेगे। हा। मार केताणीन। वा, वा। हे विचार किदी रा मने माय। हे कुठली दिचा ओरे पेटेना। अरे छेटी छेटी हिंडेची चोटा। ए काई धाटो धाटो हिंडेची चोटा। जना तुको मार दरवाणी नानकी छजेर बाल बच्चा हेगे, म काई करू केताणी ये पेटेन गर्भेन मार लीदी हूँ। आहा। दोई हातेती दन दन कुट लीदी। आन वो माहिती जको ये गर्भेरो गोळा हेट पडगो। आहा। जना भिया। हा। विचार किदे। हा। अभी गर्भेरो गोळा तो पडगोच के लागो। हा, हा, हा। एन काई करिया। हा। वत हा। भीष्म पितामह। हा। शेरो आछो ज्ञानी मनक्या। हा। तो वो जको हा। 101। हा। काई कोचो तम ठीकरी हांडी। हा, हा। हांडीच कोचो नी? हांडीच कोचो। एवढी गोपी। वो हांडी लाए। हा। हांडी लातानी वो टकडा टकडा किदे। हा। वो एक पेटे माईर गोळान, वो गर्भेन काटे। हा। टकडा टकडा करतानी वोन जको वो हांडी माई घालतानी बांधीने। हा, हा। अन वोर पेटे माई जकोण। हा, हा। ए भिया। हा। 101। हा, एक छोरी छ ओर माई। ओर माई एक छोरी छ। हा, दुशाळा। दुशाळ नामेर। हा। हान वो जको वो टकडा माई जको हा। कतरा को दन बांधन मेले। हा। उंदाड़ 101 जको जन्मेन आयच। वा रे वा। हान उनु माई जाताना ई एक भळगो तो। करण। केतानी करण जान भळगो तो, केतानी वो 102 छ। हा। छोरी पकड़न। हा। जैसा जो भिया। वा, बोलो। ज्यादा वेळ मतला। काय करेन बोलो नी। हा, बोलो। रेदो, रेदो। के धणी? देवे धर्मेन बोलो मत, अब तमज बोलो, भूतेरोज बोलो। ना, काई भूतेर बोल रे छा का, वो काई देवेर छे का? हा। हा, देवे धर्मेरोज बोलो नी। काई आचे बलायचो रे, 600 किलोमीटर ती हमार कडे नसे कट कट करेन लगी। हा, हा, वनून भी कळरो छ, पण घर में ती आया छा। सवार तो अजी सांजेरो कार्यक्रम छ। हा। हम अब काई करा, अब काई केन जम कोनी। के धणी कच। वीरा तारी कुणा छे रंगेरी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए कुणा छे रंगेरी तारी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारी कुणा छे रंगेरी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए कुणा छे रंगेरी तारी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल। ए मोबी रे कुणा छे रंगेरी तारी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल वेराळू रे। ए कुणा छे रंगेरी तारी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे कुणा छे रंगेरी पावघडी रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए कुणा छे रंगेरी तारी पावघडी रे। अरे वा। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे कुणा छे रंगेरो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल वेराळू रे। ए कुणा छे रंगेरो तारो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे कुणा छे रंगेरो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए कुणा छे रंगेरो तारो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल। ए भाई तारे रातड़े रंगेरो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल वेराळू रे। ए रातड़े रंगेरो तारो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे रातड़े रंगेरो सेलिया रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए रातड़े रंगेरो तारो सेलिया रे। अरे वा। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारी सोने रुपेरी नगरी रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए सोने रुपेरी तारी नगरी रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे सोने रुपेरी नगरी हो। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। अरे वा। ए सोने रुपेरी तारी नगरी रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारी सोने रुपेरी मूरती रे। ए हाते मोतीरो फूल दयाळू रे। तारी हीरा मोतीरी मूरती रे। ए हाते मोतीरो फूल। ए वीरा तारे हीरा मोतीरी मूरती रे। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए हीरा मोतीरी तारी मूरती हो। हा वा। ए हाते मोतीरो फूल। याडी भेनेरी नगरी रे। ए हाते मोतीरो फूल। ए हाते मोतीरो फूल वीरा रे। ए तारी नगरी हो। आवा। ए हाते मोतीरो फूल। आहो। के धणीन, ए भिया, हा। ई मनक्यारो जीवन अतरा हा, हा। सोपा छेनी। वा रे वा, वा, वा। एक बार आय छ, हा, वा। दुबारा आवाळो छेनी। हा, हा, वा। चार दाडेर हा। जीवनेम आय छ। हा, हा। काहीतरी आछे काम करला। हा। आपे लोग देख नी तू। हा। अब 2-2:30 वाजे लग तरी कोई उठे नी। हनु कतो। हा, हा। वो मनक्या पर रचू। हा, हा। कती ते कती देखा छा हम। हा। 12र आंग एकी लोक रेनी। हा, हा। 12 ती स्टॉप भजन। हा। केतानी आज भजन भी आचो चालरो छ। हा। केतानी आचो आपे लोग बेठे छ। हा। आपण भी ज्यादा वेळ न लेता। हा। आता आपण भजन हरी करना का। हा। ए आणो लागो रावे राणो भजने मा। ए भिडल नीरा तो आराम। ए तो ना आए ना गदारी की वेळा राए हो। ए हे यारा सेवा भाऊ जय सेवालाल, जय सेवालाल।